ਤੁਸੀਂ ਆਏ ਕੈਨੇਡਾ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਯੂਰੋ ਲਿਆਂਦੇ ਆਪਣਾ ਡਾਲਰ ਲਿਆਂਦੇ ਤੇ ਭਾਣ ਕਰਾ ਕੇ ਸਾਨੂੰ ਵੀ ਆਰਾਮ ਦਿੱਤਾ ਮਿਹਰਬਾਨੀ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੁਕਰੀਆ ਇਹ ਤੁਹਾਡੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਆਏ ਔਰ ਸਾਡੇ ਇਸ ਭਾਗਾ ਭਰੀ ਧਰਤੀ ਨੂੰ ਹੋਰ ਚੰਨ ਲੱਗੇ ਬੜੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਤੇ ਵਸਦੇ ਰਹੋ ਖਿਲਾਫ ਜ਼ਿਲ੍ਹੋ ਸ਼੍ਰੀ ਚੌਰੀ ਸ਼ਰਜੀਲ ਬਜ਼ਾਰ ਜ਼ਿਲ੍ਹੋ ਤਹਿਸੀਲ ਖਾਰੀਆਂ ਆਪਣੀ ਟੀਮ ਦੀ ਕਾਮਯਾਬੀ 1000% ਆਈ दीवान बादशाह चौधरी गुजर मरहोम बानी कलब चौधरी गुलाम सरवर राठी गुजर मोहन म्याला चौधरी गुलाम अमर राठी गुजर प्रेसिडेंट चौधरी अली सुफियान सैलदार चेयरमैन हाजी चौधरी जवेद इकबाल गुजर चेयरमैन अमरा जी वाइस चेयरमैन चौधरी अमित सदार राठी गुजर सवाना राणा सैन सरगरदीना टीम कैप्टन मोहम्मद बदर सरबर चक्कर राम जेलम थोड़ा पंछी चौधरी गुलाम सरवर राठी गुजर राठिया घोड़ा नौकर दीवान बादशाह मलिक माजे दली शेखाना बेदरिया जेलम घोड़ा मलंग दीवान बादशाह।